राम राम जी सारा ने। आज के ब्लॉग की शुरुआत माँ बेटा की मस्ती के साथ। इसने मैं कह्या कि माँ आज तो छुट्टी है तेरी, यो घणा खुश हो रह्या था। फिर मन्ने बोल्या, माँ हॉलीडे है। बोली, ना मम्मी, हॉलीडे तो होली के दिन खेल्या करे, उसने कह्या करे। मखा अच्छा, यो तेरा नया तरीका है। फिर मन्ने ठा लिए झाड़ू, झाड़ू मार्या मन्ने। फिर सवेरे गेट खोल्या तो देखो कितनी अच्छी धूप लिकड़ रही थी, बढ़िया बढ़िया धूप दिख जानी सवेरे सवेरे, तो अच्छा सा दिन हो जावे। फिर मन्ने बणाई चाय इस पतीले का माँ, इसमें दूध पड़्या था। फिर मन्ने दूध निकाल के मैं न्यू करया, माँ झूठा क्यों बर्तन करे, इसे में बणा ले। फिर मन्ने सवेरे दीक्षा का टिफिन में घाली थी दाल बणा के। फिर उसके बाद में फिर ये बांदर आ रहे थे, बांदरां न्यू टोह में रहवे कि या खिड़की कच्ची खोल, मैं इसके अंदर बड़ के कुछ ना कुछ खाऊं। ये न्यू लुमट रहे थे दो तीन बांदर। फिर यो बांदर एक बालकनी का माँ आ गया, बोल्या के मन्ने कुछ दे दे खाण ने। फिर मन्ने इसने एक केला छिलका तार के फिर मन्ने इसती केला दिया। पहली मैं बहुत डरया करती कि बांदरां तै, इब मन्ने डर ना लागे, इतना ना लागे, लेकिन डर तो लागे है। फिर भाई मन्ने काम कुम करके फिर ने एक जने का कुर्ता का गला सेट करया, उसका गला छोटा हो रहा था। फिर बोली के बड़ा कर दे मेरा गला, तन्ने तो करने आं। मखा ठीक है भाई, दे दे मन्ने काट के। फिर मन्ने इसका गला बणाया, गला गुला तैयार करके फिर मन्ने ने रोटी बणाई। आदमी ने बोल्या कि मन्ने जल्दी ड्यूटी पे जाणा है, जल्दी सी रोटी बणा के दे। फिर मन्ने जल्दी रोटी बणाई, किचन का हाल तो बेहाल हो रहा था। फिर मैं बोली, इतना भूंडी तरियां खिंड के खड़े हो जाए, 1-1.5 घंटा लाग जाए रसोई का माए। फिर ये बर्तन हो रहे थे बहुत सारे, फिर मन्ने इन्हें बर्तनां ने साफ करया। बर्तन साफ सूफ करके फिर इसने ने स्लेब ने भी साफ करी साथ में, और बर्तनां ने साफ करके छिंका भर दिया पूरा। और इब यो पाणी सारा इसमें तै ने नीचे निकल लेगा, और फिर इसने ने बर्तनां ने जचा दूंगी। और छोले बणाने थे, मेरा छोला भटूरा खाण ने जी करा, तो मन्ने बणा, मतलब कि भे के छोड़ दिए छोले। मखा ये छोले सही बढ़िया तरीका तै बण जाएंगे, फिर इन्हें देखांगे, मतलब कि ये फूल जाएंगे। फिर ये ना छिंका में तो बर्तन तो जचाने थे, एक तो मन्ने ये छिंका में तो बर्तन जचाना और एक मन्ने प्रेस करना, बहुत दोहरा काम लगे है सच में। मैं और सारे काम कर सकूँ, मैं तो इसी दीक्षा ने कह्या करूँ ज़्यादातर, मैं दीक्षा बेटा एक काम कर दे मेरा ना, ये बर्तन जचा दे, तो दीक्षा उल्ट पुल्ट जचा दे, फिर बाद में मन्ने आराम तै बाद में जचा ले, ताकि स्लेब भी खाली हो जाए। बर्तन वर्तन जचाने के बाद में छोले ने फूल गए थे अच्छी तरीके तै। फिर मन्ने इसमें ने कुकर में चढ़ा दिया, इसमें मन्ने गेर दिया बेकिंग सोडा, ताकि ये अच्छे तै पक जावे और बढ़िया तरीके तै फूल जावे। इसमें थोड़ा सा नमक गेर दिया और इसकी मतलब कि दो तीन सीटी तो फुल आंच पे और फिर चार पांच सीटी कम आंच पे लगा दी, ताकि, अर यो बेकिंग सोडा थोड़ा सा ही रह रहा, मखा बोली और ल्याणा पड़ेगा यो सोडा तो, इस बिना तो काम कोन चाले। कई चीज़ां में गेरना पड़े। बालकां की खुशी न्यारी हो रही थी, बोली, मम्मी छोला भटूरा बणाओगी? मखा बोली, छोले तो मन्ने बहुत बारी बणाए, भटूरे मैं पहली बारी बणाऊंगी, बेरा नी किसे बणाएंगे। फिर ये छोले उबाल दिए, घणे उबल गए थे। फिर मन्ने इसने ने बैटर तैयार कर लिया इसका, प्याज, टमाटर, हरी मिर्च, सारी चीज़ां का। फिर मन्ने इसने छौंक दिया। दीक्षा ने कह्या, मखा दीक्षा तू मटर काट दे, तन्ने काम भी पाया रहेगा। और दीक्षा की 2-3 दिन तक छुट्टी हो रही है, तो फिर इसने मैं कह्या, मखा शिवी तू तो ट्यूशन का काम कर ले। मखा बोली, ट्यूशन की छुट्टी है तो के तू काम ही कोन करे। फिर इसने नहाई, इसने नुहाई थी या नहाई, इसने या आपे नहा ली थी शायद, सिर कोन धोया। और यो मेरे तो बहुत बड़ा नुकसान हो गया, मेरा बहुत बड़ा दुख हो रहा था। देख, गणेश जी की फोटो इतनी प्यारी थी, ये मेरे तो हाथ में तो छूट गई और इसका ना एक हाथ में, मतलब एक हाथ टूट गया। और सच में मेरा न्यू दुख हो रहा था। मखा बोली, दीक्षा आई भाज के, बोली, मम्मी अगर मेरे तो टूट जांदी नी या शिवे तो टूट जांदी तो माँ उन्हें कूट जांदी। मखा या बात तो सही है, म्हारी माँ भी न्यू ही करया करती। आप तै कुछ खिंड जांदा तो न्यू कहंदी, कोई ना खिंड गया, और जब ने म्हारे तै कुछ खिंड्या करदा तो म्हारे थप्पड़ पड़या करते। फिर आदमी बोल्या, दूसर की मेरी चाह बणा दे। फिर इसकी चाह बणाई। अर ये भटूरे देखो भई मेरे किसे बणे, मतलब कि न्यू खाण में स्वाद थे सच में, लेकिन फूले कोनी घणे, मतलब थोड़े थोड़े फूले थे। फिर हमने खा के, मतलब गरम गरम दे दिया इनने और खा लिए। सच में न्यू तो स्वाद लागे थे। फिर मन्ने शाम ने मैं करया मक्का की रोटी बणाऊंगी। फिर मन्ने मक्का की रोटी ने इस कागज में या ट्रिक अपनाई। फिर सच में सही बेल गई इस तै। मन्ने एक वीडियो में देखी थी, बोले कागज के अंदर रख के और फिर बेल दो, तो या सही बेल ले जाएगी। रे गैस बेरा ना क्यां तै खराब हो रही है, इसने ने बार बार मैं मतलब कि इसने कम करानी जदे बंद हो जावे यो। इसका भी बताइयो मन्ने इलाज अगर आपके पास हो तो। और सच में एक नंबर की रोटी बनी थी, मेरे तै न्यू रोटी कोनी बने इसमें बहुत। और ये छोला की सब्जी पड़ी थी रात आरी, सवेर आरी, रात आरी नी, सवेर आरी छोला की सब्जी पड़ी और मक्का की रोटी बनाई। आज का ब्लॉग बस इतना ही।